हे आलू जीरा अउ ये फ्राई दाल। यही वो सिस्टम हे संगवारी हो, जे ह इजराइल से आए हे। संगवारी हो, नमस्कार, राम राम। आज के जो प्रोग्राम हरे, वो हरे लव भैया के साथ में जो है एक जगह जात हूँ मैं। फिलहाल तो पहली ओकर खेत जाबो, 60 एकड़, 70 एकड़ जो खेत, एक ठो वीडियो बनाए रहूँ। पहली मैं राजनांदगांव जात हूँ, ओकर बाद भैया के साथ खेत जाना है, ओकर बाद जो है मोर बर जो है ट्रैक्टर देखे ल जाना है, छोटे वाला ट्रैक्टर ले सकूँ यार, बड़े नहीं ले सकूँ। अब आज के दिन मोला बहुत याद रही, आज 15 अगस्त हरे, और 15 अगस्त के दिन जात हन अच्छा देखे ला। तो अभी मैं यहाँ ऐसे एक जगह आबो, गाँव से 5 किलोमीटर दूर, और अभी राजनांदगांव जो है सफर तय करना है, तो मैं निकलत हूँ। मैं राजनांदगांव आ गए हूँ। अब हमारे साथ है लव भैया। लेट तो नहीं हो भैया? ना। ठीक है। आज तो छुट्टी थी। गाड़ी खड़ा हो गया, कट गई जी। गजब। अभी हाँ। लाइन से काटा था। काट के तान वाला फिर अपन रोटोवेटर होई ना। ओ, नीचे सड़ गई। हाँ, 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 नीचे सड़ जाई अउ खाद घलो जी। मल्चिंग लगे रहते नहीं भैया? लगे थे ना, अभी फट गए हैं थोड़ा थोड़ा। हाँ, गजब लगत वो समय आ रहा हो तो अच्छा नहीं है, छोटे रहिस पौधा है नहीं। फाइनली हमन हाँ भैया जो है खेत आ गए। जो है पहली तो पपीता रहिस लेकिन अब कट गए। हाँ, मस्त लगा। हाँ, वो जो है खातू धर के लाए वाला गाड़ी में। गाड़ी हटा दे। हाँ, ठीक है, गाड़ी हटवा दे। भैया, 2 नंबर भांटा है का? गरवा का है पर? अरे बाप रे, यहाँ पब्लिक ला नहीं मिला मान के चलत ना पान भांटा। अबे लेकिन मंडी में कोई भाव नहीं है, कैसे? हाँ, 5 रुपया। 5 रुपया बिकी, ओकर ले ज्यादा भाड़ा लग जाई। लेकिन यही गाँव में रहते तो खुला उला तो कुछ कहीं होते है नहीं। हाँ, एक दिन बीच छल्ला पूरा गाड़ी लोड हो जाता है। अच्छा, पपीता हो या केला? केला में चार आदमी में एक गाड़ी भर देते। अच्छा, ऐसने ट्रैक्टर है भाई के। ये अभी ये वाला नवा ले हस का भैया? मस्त लगत हे वाला। ये लड़का कर घलो मिलथे इसने वाला, वो जो हम वीडियो बना रहे हैं ना। खीरा है एक नंबर। यही मेरी 3.5 एकड़ में खीरा। ते अब अच्छा है लेकिन तो इमे चढ़ाए वढ़ाए नहीं लगे भैया, थोड़ा तो लगी। ये धागा मारा है इधर। अच्छा, कितना दिन के हरे भैया? ये हो गए 31 तारीख के लगे हैं। आज 15 दिन हो गए मान लो। अभी यूरिया पोटास 1 किलो चलत हे। 3 एकड़ में, ते एकड़ के हिसाब से 3 किलो यूरिया, 3 किलो पोटास। यही वो सिस्टम है संगवारी हो, जे है इजराइल से आए, बाकी फिट करे या इंचे करे, 20 लाख के सिस्टम है। कैसे भैया? अभी निकला भी अच्छा, 2 टन, 1.5 टन, 2 टन, 1.5 टन। 1.5-2 टन मतलब 1000 किलो। हाँ, 1000। हाँ, 2000 किलो। 2000 किलो। 1500 कल 1.5 टन। ये जतना फल फले है पूरा है, निशा भांटा, कौन से भांटा है? निशांत। निशांत। ये पूरा ओके निकलना है मान के चल। हाँ, निकलना चाहिए। कहाँ फल लगे यार, तगड़ थोड़ा। वीएनआर टाइप से दिखथे भैया, लेकिन एक नंबर फसल। पूरे 6 एकड़ में भांटा जो है, इतना पूरा 6 एकड़ में लगे। आज टुरैया मन छुट्टी मनात होहू मन, 15 अगस्त। हाँ, हाँ। टमाटर के जो है पेड़ ला ला हन, टमाटर के पेड़ मरत काबर हे, वो चीज के जो है अभी निराकरण होही। तो ये ग्लास में पानी हो गया कि देखेंगे, काट के ओमे डालबो। अगर एमे धुआं टाइप से दिखी तो विल्ट बीमारी है, अगर नहीं होही तो फिर ये पानी की कमी की वजह से जो है मुरझा के मरत हे। ये एकर प्रक्रिया है ना भैया? मतलब ये विल्ट कमाल है, मतलब ये सिगरेट धुआं टाइप से। हाँ, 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 दिख गए, दिख गए, दिख गए। तो एकर उपचार? कोई उपचार नहीं है एकर। ऐसे का? हाँ, किसान के मतलब सबसे बड़े ही है मायने। ये कब मरही, जब पूरा खातू वातू खा ली बढ़िया, हाँ। जब पेड़ अच्छा बना ली, फल ली, हाँ। ओकर बाद फूल ही, फल ही, ओकर बाद मरही चालू। हाँ। मतलब घाटा जो पूरा पैसा आने है, खा के पूरा, पूरा मतलब पैसा खाई, ओकर बाद देवे कुछ नहीं। मतलब ऐसे है कि ये विल्ट बीमारी बड़ा खतरनाक बीमारी है। अब एकर कोई उपचार नहीं है, ये पूरा फसल जो है मरत हावे मान के चला, है ना भैया? हमन अभी निकल गए हैं खेत से राजनांदगांव को, और अभी फिलहाल अभी ट्रैक्टर शोरूम में हो। डायरेक्ट? डायरेक्ट। डायरेक्ट ट्रैक्टर शोरूम जो है जाना है। अच्छा रहिस हे अभी घूमे पूरा खेत वेत ला, भांटा वाटा जो है अभी निकलतेच हे। और खीरा जो है अभी मान के जब 20 दिन में स्टार्ट होथे, खीरा जो आवे ना एक महीना में, एक महीना में दे देंगे। हाँ, 32 से 32 से 34 दिन में फर दे चालू हो जाथे। लेकिन ओकर टेक्निक है भाई, अइसने बोबे तो 60 दिन बिना चालू नहीं होथे। हमन जो है राजनांदगांव जो है पहुंच गए ना, वो दुकान जगह भी आ गए। और एती बॉक्स ऑफिस भी है। ये गदर पिक्चर, गदर बस लगे का, ओ my God भी लगे का। हाँ। प्रकार के ट्रैक्टर भी है, टायर मन कैसे आत? वो वाले हैं ना। कोपर रोप। नहीं है, हैं? लेकिन ये है ट्रैक्टर। 24 सर कहात भी है, ये देख। हमन 22 कहात रहेन, कैसे? आवाज कैसे आत साले? अइसने रहते का? अच्छा, यहाँ से होते का? पैर वाला, ये वाला। उद्घाटन कर दो। भैया ट्राई करत हे ट्रैक्टर। नहीं है, ठीक है। लोगों से लाने के लिए दिक्कत नहीं है। नहीं, इसको चलाना है, बोल रहा है, इसको तो कहाँ है? गाड़ी स्पीड में रहिथे ना, एक्सीलेटर कम करबे, हाँ। तो फोर व्हील की आवाज़ है। एक्सीलेटर मारे बाद थोड़ा सा आवाज ओ, एक हवे पीटीओ के, और खोल के देखबो तो पता चल जाही। ना, तो इंजन से ताकत कम हो जाती है, तो छोड़ देते, फ्री हो जाती गाड़ी, ओकर कारण आवाज आती। तो हमन ह ट्रैक्टर वैक्टर चलात रहेन, ट्रैक्टर जहाँ तक है फाइनल हो गए कैसे भैया, अब ओला लेना जरूरी है। अब हमन ह कुछ जो है जलपान करे ले दे भैया, लेगा तो एक जगह, कौन से एकदम? अग्रवाल ढाबा। अग्रवाल ढाबा, राजनांदगांव। तो जात हन का का खाना पीना है, वहू ला जो है आज के दिन में याद करबो यार, शामिल करबो किसी भी। स्टार्टर आगे का रे भैया, पापड़ चूरी। पापड़ चूरी एकर नाम है। है आलू जीरा और ये फ्राई दाल और रोटी, सलाद, लेकिन ये वाला मसाला वाला है बहुत चुचुर है। कैसे है लो भैया? साले हलाकान हो गए, पसीना पसीना हो गए भगवान कसम। अब हमन खाए पिए के जो है चालू करत हन, त आप मन भी खाओ पियो। फाइनली हमर मन के जो है खाना पीना हो गए, कैसे भैया? अब खा पी के हमन एक जगह अउ जात हन, लेकिन वहाँ मैं मोबाइल ला नहीं निकालो, नहीं फिर वीडियो लंबा होही, मजा नहीं आए, यादगार पल खत्म हो जाए। हाँ। वो जगह बाड़ी घूमे जात हन, एक जगह 5-7 किलोमीटर यहाँ दूर है राजनांदगांव से। 3 hours later. Vlog समाप्त हो गए भैया, धन्यवाद। ये वाला गाड़ी वाड़ी देखा, अब गाड़ी यहाँ तक है, डन हो गए, ठीक है? हो गए। तो आज के ब्लॉग मोर, मतलब घर जाहूँ मैं, हाँ, तो घर जाए के पहले ही मैं खत्म कर देता हूँ। और आज जो है खेत घूमे ना, एक भैया के भी खेत गे रहेन, साहू भैया के, बहुत अच्छा खेत है ओकर, 17 एकड़ के प्लाट रहिसे। और भैया खेत ल घूमे छो, तो आज के खाना पीना भी तगड़ा रहिसे। भैया घर ला भी देख के आ गए, लेकिन मोबाइल नहीं निकालो, बुझे भैया। तो अब मैं यहाँ दुरुग जो है अपन निकला हूँ, ठीक है भैया, चलता हूँ एकदम। ठीक है। है नहीं?